کو موقع دیا کہ ہم لوگ اپنی نالج اور ایکسپیرینس اور آبزرویشن ایک دوسرے کو شیئر کریں. یہ کوئی لیکچر یا اس کی بات نہیں ہے, بلکہ الحمدللہ مجھے 40 ایئرس ٹیچنگ ایکسپیرینس ہے اور 43 ایئرس کلینکل پریکٹس کا ایکسپیرینس ہے, اور تقریباً 30 ایئرس ریسرچ ان یونانی میڈیسن کا ایکسپیرینس ہے. تو میرے دل کے اندر کی خواہش یہ ہے کہ اللہ نے مجھے جو یہ نالج اور ایکسپیرینس دیا ہے یہ میں شیئر کروں اپنی نیکسٹ جنریشن کے لیے, تاکہ آپ میری ایکسٹینشن لیڈ بنے لوگوں کو فائدہ پہنچانے کے لیے, کیونکہ ہمیں جو دنیا میں بھیجا ہے اس مالک نے لوگوں کو فائدہ پہنچانے کے لیے بھیجا ہے. ایک بات, اب ہم نے جو اس وقت بات کرنی ہے, ویسے تو بہت ساری بیماریاں ہوتی, سینکڑوں بیماریاں ہوتی جن کا علاج کرتے ہیں, لیکن فوکس ہر ایک ڈاکٹر کا ایک چند بیماریوں پر ہوتا ہے, کیونکہ صرف یہ نہیں کہ ہم نے کسی سے دوا معلوم کیا اور ہم نے مریض کو دینی شروع کر دی, بلکہ اس میں بیماری کی ڈیفینیشن ہے, اس کی ایٹیولوجی ہے, اس کی پیتھولوجی ہے, اس کی کلاسیفیکیشن ہے, پھر اس کا پرنسپل ٹریٹمنٹ ان یونانی میڈیسن آف دیٹ پرٹیکولر ڈیزیز ہے. تو اس پہ بڑی محنت کرنی پڑتی ہے, تب جا کے آدمی کو کچھ چیزیں حاصل ہوتی ہے. تو اس وقت میرا جو فوکس ہے وہ ہے سیروسس آف لیور, جس کو یونانی میں تلیف الکبد بھی کہتے ہیں. آپ دیکھیں گے ہمارا ایک یوٹیوب چینل ہے, چونکہ وقت دیر ہو گئی, تقریباً 15-20 منٹ ہمیں ٹائم سے اوپر ہو گئے, اس وقت 9:50 ہو رہے ہیں. تو میں آپ کو بریف کر دیتا ہوں کہ یہ سیروسس آف لیور جو ہے, اگر ہم ماڈرن میں جائیں تو it is a definition of cirrhosis of liver that development of the fibrosis along with nodular formation which replace the normal liver parenchyma in the result of the chronic liver injury is known as cirrhosis of liver. کیا ہوتا ہے کہ جب سیروسس, جب انفلیمیشن ہوتا لیور کے اندر, انفلیمیشن کے جب ریکور ہونے لگتا تو وہاں پر فائبروسس ڈیولپ ہو جاتی ہے. دس فائبروسس از انٹائرلی ڈفرینٹ فرام دا لیور پیرینکائمیا which cannot perform the function of the liver. تو اس کے ریزلٹ کیا ہوتا ہے کہ لیور کے فنکشن میں کمی آنے لگتی ہے. اب کمی آنے لگتی ہے تو اس میں جو ہے ماڈرن میڈیسن میں کہتے ہیں کہ فائبروسس is irreversible changes. It means there is no treatment of fibrosis. And they advise liver transplant. تو جب لیور ٹرانسپلانٹ مریضوں کو ایڈوائز کیا جاتا ہے جن کی ڈائگنوسس on the basis of ultrasound, on the basis of fibroscan, on the basis of the endoscopic report, on the basis of the LFT, on the basis of the symptoms and sign, in basis پر جب لیور فیلور ڈائگنوز کر دیا جاتا تھا یا ڈیکمپنسیٹ سیروسس آف لیور ہو جاتا ہے تو ان کو لیور ٹرانسپلانٹ ایڈوائز کر دیتے ہیں. اب جو مالدار لوگ ہوتے ہیں اور جن کے پاس ڈونر ہوتے ہیں اور جن کی فزیکل فٹنس فٹ ہوتے ہیں فار دس میجر سرجری, ان کو لیور ٹرانسپلانٹ کر دیا جاتا ہے. لیکن جن لوگوں کے پاس یہ چیزیں نہیں ہوتی ہیں, نمبر 1 فائنینشیل پرابلم ہوتی ہے, ان کے پاس 20-30 لاکھ روپے نہیں ہوتے. نمبر 2 ان کے پاس ڈونر نہیں ہوتا. نمبر 3 ان کے کوئی کوموربیڈیٹی ہوتی ہے, سپوز ڈائبٹیز ہے, ہائپر ٹینشن ہے, ہیپیٹائٹس بی ہے, یا اس طرح کی دوسری پرابلمس ہوتی ہے, یا ایج فیکٹر ہے, تو اس میں ہم لیور ٹرانسپلانٹ بھی چاہنے کے باوجود پیشنٹ کا نہیں کر پاتے. تو دیس ٹائپ آف پیشنٹ دے سرچ دا الٹرنیٹو ٹریٹمنٹ آف سیروسس آف لیور. اور پھر جب الٹرنیٹ کرتے ہیں یوٹیوب پر نیٹ پر جا کر, تب وہ ہمارے پاس آتے ہیں, یعنی علاج ہو کر پیشنٹ ہمارے پاس آتے ہیں. پھر ہم ان کا ٹریٹمنٹ کرنا شروع کر دیتے ہیں. اب میں اس کا چونکہ وقت کم ہو گیا, میں آپ کی ایٹیولوجی, پیتھولوجی, فارماکولوجی بہت ہی شارٹ میں بتا رہا ہوں. انشاءاللہ کبھی موقع ملا تو آئی ول ایکسپلین آل دس پرابلم ان ڈیٹیل. تو اس میں کیا ہوتا ہے کہ ہمارے یہاں جو تلیف الکبد کی ڈیفینیشن ہے اس میں کیا آتا ہے کہ لیور کے اندر ایک التہاب یعنی انفلیمیٹری کنڈیشن پیدا ہوتی ہے. اس انفلیمیٹری کنڈیشن کی وجہ سے وہاں پر
ایگزیکیوٹو فلوئڈ پیدا ہوتا ہے، رطوبت پیدا ہوتی ہے، اور یہ رطوبت جس کو ہم ایگزیکیوٹو فلوئڈ کہتے ہیں، یہ ایگزیکیوٹو فلوئڈ پیدا ہوتا ہے، تو اس کے بعد میں یہ رطوبت وقت کے ساتھ ساتھ پھر منجمد ہونا شروع ہوتی ہے، جس کو ماڈرن میڈیسن میں فائبروسس کہتے ہیں۔ منجمد ہونے کی وجہ سے کیا ہوتا ہے، پھر یہ اگلی اسٹیج اور بڑھ جاتی ہے کہ لیور پیرینکائمیا جو نارمل فنکشن کو انجام دیتی ہے، ہیپاٹوسائٹ سیل جو ہوتی ہے، خلیات کبد، وہ ڈیمیج ہونا شروع ہو جاتی ہے، اور اس کی وجہ سے لیور فنکشن پورا نہیں ہوتا، جس کے لیور ڈرینجمنٹ ہوتا ہے اور ایل ایف ٹی ڈرینج ہونا شروع ہو جاتی ہے۔ اب میں یہ عرض کروں کہ ہماری اس پیتھولوجیکل کانسیپٹ جو یونانی کا ہے اور ماڈرن کانسیپٹ آف سیروسس آف لیور ہے، یہ ڈفرینٹ ہے، جس کی وجہ سے ہم کہتے ہیں کہ وہ کہتے ہیں کہ سیروسس آف لیور از irreversible, but the Unani graduates or Unani square, it is not reversible, it is reversible. اب how we can say that this is reversible? We must have the proof or evidence that this is reversible. اس کے لیے ہمارے پاس پروف ہے دنیا کے تمام لوگوں کو بتانے کے لیے کہ جو یہ کہتے ہیں کہ it is irreversible, we say reversible. How it is reversible? We have the proof. اب پروف ہمارے پاس کیا ہے کہ ہمارے پاس جو پیشنٹ آتے ہیں اس پیشنٹ کی جنرل کنڈیشن ہوتی ہے. The patient is unable to eat properly, the appetite is decreased, constipation development of the jaundice, development of the ascites, development of the portal hypertension, development of esophageal varices, development of splenomegaly. All these conditions indicate that this patient is suffering from the liver failure or compensated cirrhosis of liver. تو یہ پیشنٹ کی کنڈیشن کو دیکھ کے ہمیں کنفرم کر دیتے ہیں یہ کنفرم کیس ہے. Now we should come on the laboratory parameters. اب میں چونکہ آپ لوگ سب یونانی کے گریجویٹس ہیں تو بیسک جو امراض کی کلاسیفیکیشن ہے in the concept of Unani medicine, we have 3 classification of the disease. نمبر 1 ایک تو مزاج کے اعتبار سے سوء مزاج، امراض سوء مزاج ہوتے ہیں. نمبر 2 امراض ترکیب ہوتے ہیں، یعنی اسٹرکچر کے اندر ان کے اندر ایبنارملٹی ڈیولپ ہو جاتی ہے. تیسرے جو ہے تفرق و اتصال ہوتے ہیں. اس میں بھی میری ایک بک ہے جس کو کہتے ہیں اصول تشخیص و علاج، اس میں میں نے ایک موڈیفیکیشن کیا ہے. جو تیسرا ہے وہ ہے تفرق اور اتصال. یہ دونوں ڈیفرنٹ کنڈیشن ہیں پیتھولوجی کی. پہلی کتابوں میں تفرق اتصال تھا. ان دونوں میں کیا فرق ہے؟ تفرق اتصال یعنی اتصال کے اندر فرق پیدا ہوگا، ڈس انٹیگریشن ہوگا، تو یہ ایک بیماری ہوگی نہیں، بلکہ ہم یہ کہتے ہیں کہ they are the 2 separate disease. ایک تفرق یعنی ڈس انٹیگریشن، دوسرا اتصال ایبنارمل اناسٹوموسس. تو this is a different. تو یہ کنڈیشن ہوتی ہے. اب لیور کے اندر جو یہ سیروسس آف لیور ہے اس کے اندر ہمارا یہ سوء مزاج جگر لاحق ہوتا ہے. نمبر 2 سوء مزاج مادی لاحق ہوتا ہے. اب سوء مزاج جگر جو مادی لاحق ہوتا ہے میں اس کا آپ کو پروف دے سکتا ہوں. سوء مزاج اس میں چاروں اخلاق متاثر ہوتے ہیں. نمبر 1 میں یہ آپ کو پیتھولوجیکل کنڈیشن آف دا لیور ان کیس آف دا سیروسس آف لیور میں آپ کے سامنے پیش کر رہا ہوں، عرض کر رہا ہوں، ایکسپلین کر رہا ہوں کہ اس میں چاروں اخلاق افیکٹڈ ہوتے ہیں. پہلی دم وہ افیکٹڈ ہوتا ہے، یعنی اس کے اندر غیر طبیعی کیفیت پیدا ہو جاتی ہے. وہ کیا ہوتی ہے کہ جب لیور کے اندر چاہے جو اس کے کازز اور ایٹیولوجی ہیں ماڈرن میڈیسن مینشن کیے. نمبر دا کامن کاز آف سیروسس آف لیور از الکوہل. نمبر 2 وائرل ہیپیٹائٹس بی اینڈ سی. نمبر 3 ڈائبٹیز. نمبر 4 ہائپرلیپیڈیمیا. نمبر 5 ڈرگ انڈیوسڈ ٹاکسیسٹی. نمبر 6 ہیمیٹوکرومیٹوسس. نمبر 7 ولسن ڈیزیز. اور نمبر 8 جو ہے اس میں اور ڈفرینٹ ٹائپ کی ڈیزیز آتی ہیں، اور اس میں لاسٹ میں جو ہے 14 ڈیزیز کی ایکسپلین کرنے کے بعد which are very rare, but after explain of these 14 causes of cirrhosis of liver, they say it is idiopathic اور etiology is unknown. وہاں سے ہماری شروعات شروع ہوتی ہے جہاں سے ماڈرن میڈیسن یہ کہہ دیتی کہ اس کے بعد ہمیں پتہ نہیں ہے کہ یہ سیروسس آف لیور کیوں ڈیولپ ہوا ہے.
In that condition, the Unani scholars can explain, no, they have the knowledge कि why this cirrhosis of liver develop. उसमें क्या कि सोए मिजाज मादी डेवलप हुआ, उसमें सबसे पहले दम या खून मुतासिर होता है. मिसाल के तौर पर अगर इसके हेपेटाइटिस बी की वजह से ये लीवर जिगर उसके खून के अंदर गैर तबी कैफियत पैदा हुई, तो वहां पर हमें HbSAg पॉजिटिव मिलता है, HCV पॉजिटिव मिलता है, HBDNA HBDNA RT-PCR और HCV RNA अगर वो पॉजिटिव हो तो हमें पता चलता है कि खून के अंदर खराबी पैदा हो गई, ये गैर तबी मादा है. नंबर 2 क्या होता है कि खून की जो SGOT और IgPT ये बढ़ जाती हैं, सीरम बिलिरुबिन नहीं बढ़ता, तो इस स्टेज तक हम कहते हैं कि देयर इज सम एब्नॉर्मलिटी डेवलप इन द ब्लड. दूसरा क्या होता है कि जब ये सुए मिजाज दमी से एक्सलेरेट कर जाता है, ये बीमारी बढ़ जाती है, तब सुए मिजाज सफरा भी लाहक होता है. उसकी कोरिलेशन क्या है कि उस कंडीशन में LFT में सीरम बिलिरुबिन रेज हो जाता है और जॉन्डिस डेवलप हो जाता है. तो हम उसको कहते हैं सुए मिजाज सफरावी, कि अब दम के बाद सुए मिजाज मादी के बाद में सुए मिजाज सफरावी लाहक हो गया, क्योंकि इसमें मरीज को जॉन्डिस डेवलप हो गया. अब इस स्टेज अगर क्योर ना की जाए यहाँ पर तो ये बढ़ता चला जाता है, फिर सुए मिजाज बलगमी लाहक हो जाता है. सुए मिजाज बलगमी में क्या होता है, बलगमी में क्या होता है कि उसमें खून के अंदर जो है एल्बुमिन की कमी हो जाती है, एल्बुमिन की कमी हो जाती है, और उसके नतीजे में हाइपोप्रोटीन से ऑस्मोटिक प्रेशर कम हो जाता है, जिसकी वजह से एडिमा डेवलप हो जाता है, एसाइटिस डेवलप हो जाता है, प्लूरल डेवलप हो जाता है, हाइड्रोसिस डेवलप हो जाता है, पैडल एडिमा डेवलप हो जाता है. तो ये सुए मिजाज बलगमी की अलामत है. जब इससे भी और डिजीज एक्सलेरेट कर जाती है, बढ़ जाती है, तब सुए मिजाज सोदा भी डेवलप हो जाता है, जिसके अंदर जिगर के अंदर सुल्बियत पैदा हो जाती है, और सुल्बियत पैदा होने की वजह से फिर उसके अंदर जो है वो सारा पोर्टल हाइपरटेंशन डेवलप हो जाता है, इसोफेजियल वेरिसिस पैदा हो जाती है, गैस्ट्रिक वेरिसिस डेवलप हो जाती है, पोर्टल हाइपरटेंशन गैस्ट्रोपैथी पैदा हो जाती है, स्प्लेनोमेगाली पैदा हो जाती है. और जब हम लीवर का फाइब्रोस्कैन कराते हैं तो फाइब्रोस्कैन नॉर्मली जो 6%, अगर हम किसी को पेशेंट को समझाते हैं, यानी 6% स्टिफनेस होना चाहिए, लीवर के अंदर सख्ती होनी चाहिए, लेकिन जब हम फाइब्रोस्कैन कर जाते हैं तो इसकी स्टिफनेस बढ़ती चली जाती है. अगर ये 8 तक बढ़ती है, 8 kPa तक, जिसको हम कहते हैं फाइब्रोसिस. अगर 8 से ऊपर हो जाए तो उसको सिरोसिस ऑफ लीवर कहते हैं. फिर 1 ग्रेड की 10 तक, 12 ग्रेड की जो है सिरोसिस ऑफ लीवर सेकंड ग्रेड, फिर 14 तक जो है थर्ड ग्रेड, फिर 17 के ऊपर जो है फोर्थ ग्रेड डेवलप हो जाती है. तो हमारे पास जो पेशेंट आते हैं वो आमतौर से ज्यादातर पेशेंट जो है वो 4th ग्रेड स्टिफनेस के आते हैं और सिरोसिस ऑफ लीवर के आते हैं. ऐसे पेशेंट को फिर हम क्या ट्रीटमेंट कर रहे हैं, ऑन द बेसिस ऑफ द सिम्टम. अब ऐसे ये जो पेशेंट आते हैं जो 4th ग्रेड में पहुंच जाता है, वो पेशेंट जब हमारे नॉर्मली हॉस्पिटल में वो ट्रीटमेंट कराता रहता है, क्योंकि यूनानी का लोगों को आयुर्वेदिक का कम नॉलेज होती है और उस पर कम यकीन होता है. और तीसरा फैक्टर ये है कि जब वो अपना ट्रीटमेंट करते हैं तो हमारे दूसरे जो हमारे साथी हैं प्रैक्टिशनर्स, वो उनको डर और खौफ पैदा कर देते हैं कि आपको लीवर ट्रांसप्लांट कराना, अदरवाइज तो देयर इज नो ट्रीटमेंट एक्सेप्ट लीवर ट्रांसप्लांट, अगर आप जिंदा रहना चाहते हैं. फिर उनके बच्चों से, उनकी बीवी से, उनकी मदर फादर से, पेरेंट्स से भी कहते हैं साहब अब इसका ट्रीटमेंट नहीं, आपको अपने बेटे की, आपको अपने शौहर की, आपको अपने बाप की, आपको अपने भाई की जान बचाना है, तो आप लीवर ट्रांसप्लांट के लिए तैयार हो जाइए. फिर वो हमारे, मैं नाम नहीं लेता, लेकिन बड़े बड़े जो हॉस्पिटल हैं हमारे मुल्क के बड़े बड़े शहरों में जो कैपिटल ऑफ द स्टेट्स में होते हैं, वो पेशेंट वहां जब उनको अप्रोच करते करते एक हायर सेंटर में पहुंचते हैं और उनको उनके ट्रीटमेंट का ये जवाब मिलता है, तो वो बेचारे ना उम्मीद हो जाते हैं कि ना तो हमारे पास इतना पैसा है और ना हमारे पास डोनर है
اور نہ ہمارے پاس جو ہے یہ جو کوموربیڈیٹی ہے وہ ہے. اور پھر اس کے جو ہے وہ آفٹر لیور ٹرانسپلانٹ ان کی جو ہے وہ چانسز بتاتے ہیں ہاؤ مچ اٹ از سکسیسفل. تو اس سے بہت سارے پیشنٹ جو پڑھے لکھے ہوتے ہیں وہ بھی نا امید ہو جاتے ہیں کہ اتنا پیسہ ڈونر میجر سرجری کرنے کے بعد میں اگر اس کا سکسیس ریٹ اتنا ہے تو ہم اس پہ بھی اتنا خرچ نہیں کر سکتے. تو وہ بیچارے موت کا انتظار کرتے ہیں گھروں پڑ گئے. آج اللہ کا کرم ہے اس خالق کے نام کریٹر آف دا یونیورس جس نے زمین اور آسمان بنائے, ہم یونانی والوں کو اس کی ٹریٹمنٹ جو نا امید پیشنٹ ہوتے ہیں ان کو امید دلانے کے ہم سب کے سب اس کے لیے ایک ذریعہ بن گئے. اب میں آپ کو بتاؤں گا کہ کیسے ذریعہ بن گئے. تو جب ہم نے اپنے جو کانسیپٹ آف یونانی میڈیسن کو سامنے رکھا, ہم نے اس کی ایٹیولوجی دیکھی, ہم نے اس کی پیتھولوجی دیکھی تھی, اور ہم نے پھر اس کا اصول علاج پرنسپل آف ٹریٹمنٹ دیکھا, تو اس کے اعتبار سے ہم نے ٹریٹمنٹ کرنا شروع کر دیا. میں آپ اطمینان رکھیں, میں آپ کو ساری چیزیں انشاءاللہ بتاؤں گا کہ اس کے ٹریٹمنٹ سے آپ لوگ کیسے ٹریٹمنٹ کر سکتے ہیں. تو جب ہم نے ٹریٹمنٹ کرنا شروع کیا تو آپ کو میں ابھی دکھاتا ہوں کہ اس کے کیا ایفیکٹ آئے. ہاں ایان میں آپ آئیے دیکھیے یہ اچھا, تو ان کو ابھی جو وہ کپور صاحب وہ ویڈیو دکھائیے. اس وقت ہمارے پاس 271 پیشنٹس کی ہمارے پاس ویڈیو ہے جس میں سیروسس آف لیور, کرونک ہیپیٹائٹس بی, کرونک ہیپیٹائٹس سی اور فیٹی لیور پرٹیکولرلی ان 4 ڈیزیز کی, اور اس میں سی کی بھی ہے کرونک کڈنی ڈیزیز 270 ویڈیو. تو اس میں ابھی کے جو کل منڈے میں ہماری او پی ڈی میں آیا تھا, ہم رائل کالندی ہاسپٹل جیسولہ میں اب پریکٹس کرتے ہیں. پہلے مسجدیہ ہاسپٹل میں تھے 40 سال, وہاں سے 1980 کے بعد 2020 تک 40 سال وہاں پر پڑھایا اور پریکٹس کری اور ریسرچ کری. اب ریٹائرمنٹ ہونے کے بعد میں یہ اپولو ہاسپٹل کے پاس جسولہ ہے, وہاں پر رائل کالندی ہاسپٹل ہے, وہاں 2 دن ہم او پی ڈی کرتے ہیں. اس کی جو پیشنٹ ہمارے پاس آتے ہیں اس کی وہی او پی ڈی میں ہم کچھ پیشنٹ کی ویڈیو بنا لیتے ہیں, اور ویڈیو بنانے میں بھی ہمیں اس وقت جلدی ہوتی ہے کیونکہ پیشنٹ بہت ہوتے ہیں, وہ ان کو بڑی وہ ہوتی ہے پریشانی کہ جب 5-10 منٹ اس میں لگ جاتے ہیں تو کم جو پیشنٹ ان کا بنا لیتے ہیں. تو اس میں ابھی یہ پیشنٹ ہے, دیکھیے یہ کس ڈیٹ کی ہے. A services business owner spends more than 90% of their time in firefighting for Dear viewers, good afternoon. اس وقت ہمارے پیشنٹ آئے ہوئے ہیں راج کمار کپور صاحب. کہاں سے آئے ہم؟ غازی آباد سے ہی آئے ہیں. اور جب یہ ہمارے پاس آئے تھے تو ان کا جو ہے KPA فائبرو اسکین میں یہ 75 تھا, اور اس کی ڈیٹ ہے 75 کی 20 مارچ 2019 میں. KPA 75 تھا اور کیپ ان کا 265 تھا. یہ ہے 2019 کا. اس کے بعد میں 2020 میں جب یہ ہمارے پاس آئے تو ان کا تھا 22 جنوری 2020 کو KPA 75 تھا. تو یہ 19 میں بھی 75 تھا مارچ میں, اور جنوری 22/1/20 کو ان کا 75 KPA تھا اور کیپ 65 تھا. پھر ان کا ہم نے ٹریٹمنٹ شروع کرا تو آج یہ 75 سے کم ہو کر آج 56 KPA ہے. یہ دیکھیے ان کی رپورٹ ہے, ٹھیک ہے, اور یہ 2 رپورٹ ان کی 75 کی ہے. تو یہ دونوں فائبرو اسکین ہمیں دکھا دی, اور یہ 16 ایسے ایک دم سے نہیں آیا بلکہ یہ ہمارا 6واں فائبرو اسکین ہے. تو گریجولی جیسے جیسے دوا چل رہی ہے فائبروسس جو ہے وہ ریڈیوس ہوتا ہے, اور ہمارا ایک پیپر بھی پبلش ہو چکا ہے فائبروڈائسس.
So our Unani medicine has the effect of the fibrolysis, है ना, which decrease the or reduce the cirrhosis of liver, which is known as irreversible changes in the of the liver. फाइब्रोसिस हो जाता है, irreversible है, लेकिन ये दोनों फाइब्रोस्कैन और ये 6 फाइब्रोस्कैन हमारे इस बात का प्रूफ है कि हमारी यूनानी मेडिसिन से उस मालिक के करम से पेशेंट जो है नॉर्मल हो रहे हैं विदाउट लिवर ट्रांसप्लांट। अब हमारे कपूर साहब खुद आपको बता देंगे इनको फिजिकली क्या इंप्रूवमेंट हो रहा। नंबर 2, इनका डायबिटीज में 8.8 था HbA1c और आज इनका 5.94 इनका HbA1c है। तो ब्लड शुगर पे कंट्रोल हुई और इनके लीवर की फाइब्रोसिस भी रिड्यूस हो गई, कम फ्रॉम टू एबनॉर्मल 75 टू द 60। अब आपको बता देंगे कपूर साहब इनको कितना आराम हुआ। मैं धन्यवाद करता हूँ डॉक्टर साहब का। मैं दवाई रेगुलर खा रहा था और उसकी वजह से कृपा हुई प्रभु की, मैं बिल्कुल ठीक होता जा रहा हूँ और बहुत अच्छा महसूस करता हूँ। पहले बहुत सांस चढ़ता था, पेट में दिक्कत होती थी, चला नहीं जाता था, अब मैं बिल्कुल ठीक कर रहा हूँ, चल फिर भी रहा हूँ और खाना भी ठीक खा रहा हूँ। धन्यवाद डॉक्टर साहब। शुक्रिया साहब। अच्छा, ये जो फाइब्रोसिस है, अल्ट्रासाउंड है, LFT है, KFT, ये पेशेंट जहाँ का होता है हम उससे कहते हैं कि वो वहीं पर कराएं ताकि मिसमैचिंग ना हो। कभी डाउट क्रिएट हो जाता है लैब का, कभी उसका टेक्नीशियन का, कभी डॉक्टर का, तो ये टेस्ट हम नहीं कराते बल्कि हमारे जो पेशेंट होते हैं वो खुद ही अपने एरिया से करा के रहते हैं। इसी तरह से कपूर साहब भी गाजियाबाद में बहुत अच्छा सेंटर है, प्लेटिनम इमेजिंग सेंटर, उसमें 75 से 16 जो है इसको कोई डिनाई नहीं कर सकता, कोई डिनाई नहीं कर सकता कि साहब विदाउट लीवर ट्रांसप्लांट हाउ इट मे कम द नॉर्मल लीवर स्ट्रक्चर। तो लीवर स्ट्रक्चर का भी बिल्कुल नॉर्मल की तरफ आगे 75 से, और LFT में भी सीरम बिलिरुबिन बिल्कुल नॉर्मल है। थैंक यू सो मच। तो अगर ऐसे पेशेंट हैं जो सिरोसिस ऑफ लीवर, जिनको लीवर ट्रांसप्लांट एडवाइस कर दिया गया है, ऐसे लोग लीवर ट्रांसप्लांट से पहले इस पर यूनानी मेडिसिन को भी ट्राई कर सकते हैं और वो 4 महीने के बाद अपना देख सकते हैं कि पहले से उनका फाइब्रोस्कैन, अल्ट्रासाउंड, हीमोग्राम, जॉन्डिस, एनीमिया पहले से इंप्रूवमेंट हुआ, स्ट्रक्चर में फंक्शन में नहीं। अगर इंप्रूवमेंट हो रहा तो कंटिन्यू कर सकते हैं, इंप्रूवमेंट नहीं हो रहा, जबकि अभी तक हमने किसी पेशेंट में ऐसा नहीं देखा कि जिसमें इंप्रूवमेंट ना हो। थैंक यू सो मच। As a small and medium नेक्स्ट आप बोल रहे सर जी। ये थी एक जो अभी हमने पिछले जो है ना मंडे वेडनेसडे में अपलोड की थी। इससे पहले इसके आगे में एक और अभी 4 महीने पहले का एक बच्चा है, वो 4 महीने का बच्चा है और उसका लीवर बायोप्सी हुई थी। उस बायोप्सी की रिपोर्ट भी हमारे पास है। ये मेरठ से आया था बच्चा, इसको सीवियर जॉन्डिस था, इसका सीरम बिलिरुबिन तकरीबन 15 मिलीग्राम था, सीवियर जॉन्डिस, और उसको वहां लीवर ट्रांसप्लांट एडवाइस किया था। फैमिली गरीब थी, वो लीवर ट्रांसप्लांट बच्चे का नहीं करा सकती थी, तो किसी ने हमारे पेशेंट जो वहां के पेशेंट कोई ठीक होगा उन्होंने बच्चे को बताया और वो बच्चे को लेकर आए। तो उसका आप देख लीजिए, इसमें लीवर LFT भी है। हमने उस बच्चे को बहुत देर तक तो मैं सोचता रहा कि हम जो उसमें जो शानदार कैप्सूल या माजून देते हैं बड़ों को, जैसे आपने ये कपूर साहब की देखी, तो उस अब बच्चों को क्या दें, लेकिन अल्हम्दुलिल्लाह बच्चों को भी हमने 3 दवाएं दी और आप उसकी रिपोर्ट देखें। हम 20 दिन के बाद में फिर LFT कराते हैं। बात लोग तो हर दूसरे तीसरे दिन LFT कराते रहते हैं, जो बड़े बड़े हॉस्पिटल से हमारे पास आते हैं। मुझे समझ में नहीं आता इतनी जल्दी वो बेचारे कहते भी साहब हमारा 1 लाख का बिल बैठ गया, 50,000 का बिल बैठ गया टेस्ट का, लेकिन तो हम 2 हफ्ते या 20 दिन के बाद में कराते हैं। और LFT जो सीरम बिलिरुबिन है तकरीबन 50% जो है वो विदिन 10 और 20 डेज वो रिड्यूस हो जाता है। तो आप देखेंगे इस बच्चे की वीडियो। आयान जरा बच्चे की वीडियो दिखाएं। गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम, आदाब।
میں پروفیسر اختر صدیقی رائل کالندی ہاسپٹل جسولہ نیو دہلی سے بول رہا ہوں. ہمارے پاس ایک پیشنٹ آئے ہوئے ہیں. یہ آئے تھے 11/9 پچھلے مہینے میں 11 تاریخ کو, آج ہے 23, تو تقریباً 1.5 مہینہ ہوا ہے. یہ بچے کی ایج جو ہے 4 months ہے, اور پچھلے جب یہ ہمارے پاس آئے تھے 11/9 کو, تو ان کو 4 چیزیں تھیں. نمبر 1 ان کو سیویئر جانڈس تھا, 12.5 ملی گرام سیرم بلیروبین تھا, اور ان کا SGOT, SGPT, الکلائن فاسفیٹس یہ بھی بڑھا ہوا تھا. اور دوسرے نمبر پر ان کا CT اسکین ہیڈ تھا, بچے کی سیریس کنڈیشن تھی. اس وقت ان کو ڈیفیوزڈ سیریبرل ایڈیما تھا. CT اسکین, یہ CT اسکین ہے 26/6/2023 کا. تیسرا ان کا بچے کا لیور بایوپسی ہوا تھا. اس لیور بایوپسی میں اس کا کرونک کولیسٹیٹک ہیپیٹائٹس اینڈ پورٹل فائبروسس تھا. چوتھی بات یہ ہے کہ اس بچے کو لیور ٹرانسپلانٹ ایڈوائز کیا تھا, چونکہ اس کا جانڈس کم نہیں ہو رہا تھا, بایوپسی میں بھی پورٹل فائبروسس آیا تھا. تو یہ جو ہے اس لیور ٹرانسپلانٹ کی بات کو سن کر پھر انہوں نے تلاش کیا, یوٹیوب پہ ان کو ہمارا ملا, اور پھر ہمارے پاس آئے 1.5 مہینے پہلے. آج یہ بچہ بالکل نارمل ہے, جس کو لیور ٹرانسپلانٹ ایڈوائز کیا تھا. آج اس بچے کا LFT بالکل نارمل ہے. یہ LFT ہے, آپ اس کی رپورٹس بھی دیکھ سکتے ہیں. تو یہ ایک تو یہ LFT ہے ان کا بھی, یہ 22/10 کا, یعنی کل کا لیٹسٹ LFT ہے, جس میں بالکل ایبسولوٹلی نارمل ہوگا. نمبر 2 بچے کی جنرل کنڈیشن, چونکہ ابھی ہم نے CT اسکین نہیں کرایا, چھوٹا بچہ ہے, بار بار جس کو ایکسپوزر ہوتا, تو جنرل کنڈیشن اس کی بتا رہی ہے. آپ دیکھ بھی سکتے ہیں اس بچے کی جنرل کنڈیشن. ناؤ دیر از نو سیریبرل ایڈیما, چونکہ بچے کی جنرل کنڈیشن امپروو ہے. نارمل فیڈنگ ہے, نارمل یورین ہے, نارمل اسٹول ہے, نارمل سلیپنگ ہے, اینڈ بچہ جو ہے وہ ایکٹیو ہے نا, وہ ریسپونڈ کر رہا ہے بہت اچھا طرح سے. تو اس لیے ابھی ہم نے ان کا کوئی CT اسکین وہ نہیں کرایا, چونکہ ضرورت نہیں ہے. دوسرا لیور بایوپسی نہیں کرایا, چونکہ ضرورت نہیں ہے. اگر ان کو کنڈیشن لیور کی خراب ہوتی تو اس کا سیرم بلیروبین نارمل نہیں ہوتا. اب اس کے پاپا یا اس کے امی خود بتا دیں کہ بچوں کو پہلے سے کیا آرام ہوا, کیا آرام ہوا بچے کو, بتائیے. آپ بتاؤ, یہ بتائیے. بہت آرام ہے ہمارا, پہلے سے کافی زیادہ ٹھیک لگ رہا ہے. اور پہلے بہت سوکھتا جا تھا, دودھ بھی کافی پیتا تھا, بہت کم دودھ پیتا ہے. اور پہلے سے کچھ صحت صحیح ہے, جی اللہ کا شکر ہے, کافی اچھے. آپ ادھر آگے بتاؤ. مطلب بہت آتا ہے. جی جی, بچہ ہمارا پہلے تو اچھے کو بچے کو درد بھی اچھا بھی ہو رہا ہے, وزن پڑتا ہے. اچھا میں ایسا تھا کوئی 2.5 کلو. اچھا, اور ابھی میرے پاس سے 6 کلو کے آس پاس وزن ہوا. تو پہلے جب یہ ہمارے پاس لائے تھے تو یہ 2.5 کلو وزن تھا اس بچے کا, بالکل سوکھا ہوا بچہ جو ہے, بہت ہی یعنی ایکٹیو نہیں تھا, بہت لیزی تھا, ڈروزی تھا, اور وزن بھی کم تھا. لیکن ابھی جو ہے 1.5 مہینے میں بچہ کا وزن بھی بڑھا ہے. کتنا وزن بڑھا؟ 3 کلو وزن بڑھا بچے کا, اور بچہ ایکٹیو ہے. تو یہ اس بات کی علامت ہے کہ لیور اس کا نارمل ہو گیا ہے. اینڈ دس از دا ایفیکٹ آف یونانی میڈیسن. بہت بہت شکریہ. جس کو لوگ کہتے ہیں کہ صاحب لیور ڈیزیز میں کوئی دیسی دوا دینی چاہیے, لیور خراب ہو جاتا ہے, تو یہ لوگوں کی سوچ ہے. لیکن ہمارے پاس پورے ڈاکومنٹری ایویڈنس ہے کہ لیور کی ڈیزیز کے لیے یونانی ٹریٹمنٹ بہت افیکٹو ہے, جیسے اس چھوٹے بچے کے اندر دیکھ رہے ہیں آپ. تھینک یو سو مچ. جی جی, ڈاکٹر اولادی صاحب. جی سر. ہاں, چونکہ وقت, ہاں مینجمنٹ سر بتا دیجیے کیا کیا مینجمنٹ رہا. ہاں, اب جو مینجمنٹ بتا رہا ہوں جی, اس میں مینجمنٹ میں اب دیکھیے اس میں نا چاروں اخلاق متاثر ہو رہے ہیں, اور لیور کا مزاج کے اندر, یعنی جس کو ہم کہتے ہیں, آپ سب لوگ ماشاءاللہ بہتر جانتے ہیں, یعنی برودت اور یبوست کا غلبہ ہو جاتا ہے. اس یبوست کی وجہ سے یہ اسٹفنس بڑھ جاتی ہے. اب ہم اس کا علاج کیا کہتے ہیں, علاج بھی ضد کرتے ہیں. نمبر 1 تو جو
जो बरूदत और यबूसत पैदा हो गई है उसके तो तादील और तब्दील मिजाज के लिए हम वो दवाएं देते हैं जो हार होती हैं और रतब होती हैं, हार और रतब उसका इलाज भी जिद के तौर पर। वो हम लाइफ स्टाइल को चेंज करते हैं, डेवलपमेंट करते हैं। आयु फ्लूइड या किसी को नहीं देते हम, तो लाइफ स्टाइल डाइटरी चेंजेस मॉडिफिकेशन उससे करके हो जाती है। अब हम इसका इलाज जो ये मादी अमराज हैं, आप सब लोगों ने पढ़ा है, फाइनल में BMS में पढ़ा होगा, MD वालों ने भी पढ़ा होगा सेकेंड ईयर और थर्ड ईयर में मुआलजात को। तो हम इसमें हम चूंकि चारों इसमें मादे मुतासिर हो जाते हैं, तो हम इनको एक तो मुंजिज सफरा, मुंजिज बलगम और मुंजिज सोदा ये दवाएं देते हैं। उन दवाओं का एक हमने जो है वैसे तो इसके चारों के तीनों के बलगम, सफरा और सोदा के अलग अलग है मुंजिज, तो हमने एक कॉम्बिनेशन बना रखा मुंजिज अखलात सलासा। तो हम पहले जो है मुंजिज शुरू करते हैं, उसके बाद में मुंजिज के बाद में 20 दिन देते हैं। 20 दिन की डोज हमने 20 ग्राम रोजाना देते हैं, तो ये 20 दिन के लिए देते हैं। 200 ग्राम का एक डब्बा होता है, तो 2 डब्बे देते हैं कि रोजाना 20 ग्राम रात को मरीज पानी में उबाल कर रख दे और सुबह को उसको छान कर पी ले। 10 दिन के बाद में फिर हम उसका मुशिल शुरू करते हैं, इसी दवा के साथ 10 दिन पे मुशिल देते हैं। यानी 10 दिन के बाद में जो टोटल 20 डेज का हमारा पहला प्रिस्क्रिप्शन होता है उसमें देते हैं, और उसके साथ हब्बे अयारिज देते हैं। तो ये हब्बे अयारिज भी जो है ये उसका जो है मुशिल और मुजिज का काम करती है, निकालती है। इसके अलावा जो है हम एक वो देते हैं अफसनतीन का हमने वो बना रखा है जोशांदा। तो अफसनतीन जो है ये 7 ग्राम देते हैं, तो 500 ml की हमने बोतल में, तो 50 ml में 7 ग्राम डेली की डोज है, तो उसमें 10 डोज हो जाती है। एक बोतल हम अर्क़े अफसनतीन जिसमें नौशादर और अफसनतीन मिला हुआ था वो देते हैं। ये भी तिरियाक़े जिगर। तीसरा जो है तिरियाक़े जिगर या अक्सीरे जिगर या कब्दी के नाम से है, उसमें 5 दवाएं हैं। एक तो रेवन चीनी, नौशादर, शोरा कलमी, तज हिंदी और सुम्बुलिती। इन 5 दवाओं का हमने एक कॉम्बिनेशन बना रखा है जिसका नाम कब्दी रखा है, और उसका हम सफूफ देते हैं खाने के बाद में, खाने के बाद में। इसके अलावा माजून दबिद्रोद और जवारी सरूनी। तो ये हमारा बेसिक प्रिस्क्रिप्शन है जो हम शुरू करते हैं, बेसिक प्रिस्क्रिप्शन। लेकिन ये बेसिक प्रिस्क्रिप्शन जो है ये अर्ली स्टेज में होता है। जब स्टेज 2 या 3 में पहुंच जाता है, यानी उसमें एसाइटिस डेवलप हो जाता है, एनीमिया डेवलप हो जाता है और साइनोसिस डेवलप हो जाता है ना, और पोर्टल हाइपरटेंशन डेवलप हो जाता है, तो उसके अकॉर्डिंग फिर इसमें हम इजाफा कर देते, एडिशन कर देते। सपोज अगर एसाइटिस होते तो हम मुदरात में शरबत बजूरी और कैप्सूल आता है गोखरू, ये हम मुदरात के तौर पर हम जैसे मॉडर्न में डाइटोर प्लस देते हैं, लेसिलेक्टोन देते हैं, इसी तरह से हम यूनानी में मुदरात, ताकि जो कसीर तादाद में रतूबत जमा हो गई उसका बदन से इखराज किया जाए, उसके लिए देते हैं। अगर मरीज को कॉन्स्टिपेशन होता है, जैसे आमतौर से कॉन्स्टिपेशन होता है, उस कॉन्स्टिपेशन की वजह से फ्लैचुलेंस ज्यादा पैदा होती है, उस फ्लैचुलेंस की वजह से उसका पेशेंट का सीरम अमोनिया बढ़ जाता है, और सीरम अमोनिया की वजह से एनसेफेलोपैथी डेवलप हो जाती है। तो वहां पर मॉडर्न मेडिसिन में तो वो लूज देते हैं, है ना, लूज देते हैं। लेकिन हम जो है उसमें अपनी जो है एक तो तिरफिला देते हैं और ये कब्दी देते हैं, तो उसकी वजह से पेशेंट के मोशन भी नॉर्मल हो जाते हैं। तो जो बॉबिल का जो वो था वो उसका इवैक्यूएशन सही हो जाता है, मुदरात के जरिए से बदन से एक्सेसिव वाटर का एक्सक्रीशन हो जाता है। और अगर इसमें एनीमिया हो, जिसको किल्लत दम, वो हमारे पास एनीमिया 3, 5 और 10 और 11 यहाँ से ये पेशेंट आते हैं, 7 और 8 के तो बहुत पेशेंट होते हैं। फिर हम उसमें कुर्से फौलाद और कुर्से हदीद, जो मौलिद खून हमारे पास बुक्स में एक्सप्लेन है, फिर हम वो दवाएं देते हैं। चौथे, अगर जॉन्डिस होती है तो हमने इसमें एक जॉन्डिस का नुस्खा बना रखा है। उसमें जॉन्डिस में मगजा मल्तास है, तुरंजबीन है, सना मकी है,
اور تربد ہے نا, یہ اس میں ہم نے ملا کے یہ اس میں ہم جانڈن کے نام سے اس میں ہم دوا دیتے ہیں. اگر نوزیا اور وومٹنگ ہو رہے ہیں ایکسیسو جانڈس کی وجہ سے تو ہم جوارش تمرہندین کا اس میں اضافہ کر دیتے ہیں. ایک تو یہ اورلی ہوتا ہے, میں نے آپ کو بیسک نسخہ بتا دیا اور اکارڈنگ ٹو سمٹمس اس کی اضافات بتا دیا. نیکسٹ اس میں دو ہم لوکل دیتے ہیں, ایک تو زماد دیتے ہیں, زماد جالونوس, وہ روغن ارنڈی میں ملا کر تقریباً یا جو رائٹ ہائپوکونڈریا ریجن ہے لیور کا, اس میں ہم مریض کو کہتے ہیں کہ تقریباً 6/9 انچ کا ایک سوتی کپڑا لیں اور یہ روغن ارنڈی اور زماد جالونوس یا ایک ہم نے زماد گرین بنا رکھا ہے اور یہ آپ کو نسخہ جامع الحکمت میں مل جائے گا امراض جگر کے اندر. ہر چیز الحمدللہ میں آپ کو ایکسپلین کر رہا ہوں, آپ شروع کر سکتے ہیں. ورنہ بہت سارے لوگ لیکچر دے کے چلے جاتے ہیں, پتہ بھی نہیں چلتا کہ یہ جو ہمیں انہوں نے رزلٹ دکھائے کیا دوا دی. تو میں بالکل آج اوپنلی اور ایوری کین آسک می اینی کوسچن, جو ہمارے پارٹیسپینٹ اس ویبینار میں وہ کوئی بھی مجھ سے انشاءاللہ کوسچن کر سکتے ہیں. تو یہ تو ایک تو ہم رات کو زماد دیتے ہیں, شام کو کہ وہ زماد لگائے, صبح کو چھٹا دیتا ہے. اور ایک اگر سیویئر ایسائٹس ہو تو اس ایسائٹس میں ہم پھر وہ ٹکور کراتے ہیں یا فومنٹیشن, اس میں بھی بابونا, ناخونا, گولیٹیسو, نمک لاہوری, یہ چند دوائیں ہیں. اس کو 4 لیٹر پانی میں پیشنٹ سے کہتے ہیں ان کو ابال لیں, جب وہ بوائل ہو جائے اچھی طرح سے تو پھر اس میں جب وہ تھوڑا ٹھنڈا ہو جائے تو موٹر تولیہ لے کر اور اس میں ڈپ کر کے اور پورے پیٹ پہ وہ رکھتے ہیں اور پھر تولیے پر وہ مغز پانی ڈالتے رہتے ہیں تاکہ وہ تولیہ گرم رہے. اس کے ساتھ میں نے یہ دیکھا الحمدللہ کہ ایسائٹس بہت جلد کنٹرول ہو جاتا ہے اور یہ ڈائیوریٹک ایفیکٹ بھی ہوتا ہے. تو یہ محلی لیور پلس مدرے بول کا کام کرتا ہے. اور اس سے میں آپ کو اس میں دکھاؤں گا 270 میں ایک پیشنٹ ہمارے فرید آباد سے آتے تھے, الکوہلک تھے, کرونک الکوہلک, لیور ہو گیا تھا. ایمرجنسی میں نے ان کو دیکھا اور انہوں نے کہا صاحب میں تقریباً 8 لاکھ روپے خرچ کر کے آپ کے پاس آیا ہوں. فرید آباد میں بڑے ہاسپٹل میں اس نے علاج کرایا تھا. علاج کرا تو ودن ویک جب 10 دن کے بعد آیا تو ہی واز ویری ہیپی. کہتے ڈاکٹر صاحب میرا پیٹ جو ہے یہ دیکھیں پیروں کی اسٹیلنگ اتر گئی. اور جو گاڑی میں ڈال کے لے کر آئے تھے, میں نے او پی ڈی سے اٹھ کر خود وہاں پر ایمرجنسی میں اس پیشنٹ کو دیکھا تھا بیڈ پہ, او پی ڈی میں آنے کے بھی قابل نہیں تھا, وہ گاڑی سے اتر گیا. 1 ہفتے بعد آیا تو الحمدللہ وہ اپنے پیروں سے چل کر آیا تھا. تو یہ 2 لوکل ٹریٹمنٹ ملے. جبکہ دوسری جگہ آپ اور میں دیکھتے ہیں کہ ہم یونانی والے بھی ماشاءاللہ آپ لوگوں میں بہت سارے پریکٹیسر لوگ ہیں جو مجھ سے بہتر کر رہے ہوں گے. یہ تو میں صرف اپنا ایک آبزرویشن ایکسپیرینس نالج شیئر کر رہا ہوں آپ کو. تو جو میرے اگر اس لیکچر سے انشاءاللہ آپ کو فائدہ ہوا تو آپ لوگ بھی لوگوں کو اس طرح سے جو ایسے پیشنٹ ہیں لکھنؤ میں یا جہاں سے بھی آپ پریکٹس کر رہے ہیں وہ ٹریٹمنٹ شروع کر سکتے ہیں. مجھ سے جو گائیڈنس ضرورت ہے آئی ایم آلویز پریزنٹ وتھ آپ. اگر آپ میں سے کوئی کوشچن کر سکتے تو یس. یہ پیشنٹ کی یہ کمپلین ہے خاص طور سے فیمیل پیشنٹ میں سر کہ اگر وہ جو ویٹ اوبیسٹی کی کمپلین ان کی ہے, کئی ڈاکٹروں کو انہوں نے دکھایا, ڈاکٹروں نے یہ کہا کہ جو ہے آپ اپنا ویٹ پیشنٹ کے اوپر ڈال دیتے ہیں کہ آپ اپنا ویٹ کم کر کیجیے, اور پیشنٹ کی یہ حالت ہے کہتے ہیں کہ بہت کم کھاتے ہیں مطلب کہ ویٹ کم ہو جائے, لیکن پھر بھی ویٹ ان کا گین ہوتا رہتا ہے. تو ہمارے پاس جب آئے تو ہم نے اس کو ویٹ کیا کہ یہ سوئے مزاج بارش لیور مطلب لیور کی وجہ سے ہو سکتا ہے, برودت ہے یا مطلب بلغمی امراض کو مان کے ہم نے یہ کام کیا ہے. ٹھیک ہے. اور ایسے پیشنٹ میں بیک ایک کی بہت کمپلین ہوتی ہے, سیکرل ریجن میں جسٹ لائک ایڈیپوز ٹیشو ڈپوزٹ ہوتا ہے اور پیڈل ایڈیما ملتا ہے ان کو, اور ہیموگلوبن 10 سے اوپر نہیں جاتا ان کا. تو اس میں سر ایسا کیا نسخہ کچھ تھوڑا سا گائیڈنس کر دیں اس کے لیے. جی کیا نام ہے ڈاکٹر صاحب آپ کا؟ ڈاکٹر اعظام الدین سر, یو پی جونپور سے. جونپور سے. اچھا, اس میں ڈاکٹر صاحب دیکھیے ایسا ہے وہ جو ڈاکٹروں کے لیے بہت آسان ہوتا ہے پیشنٹ کو کوئی بھی ایڈوائز کرنا تاکہ وہ جو ہے اس پہ ڈال دیں اور ٹھیک نہیں ہو رہا تھا بھائی آپ کی خطا ہے آپ بہت کھا پی رہے ہیں, ہے نا, یہ ہم پیشنٹ پہ ڈال دیتے ہیں, لیکن وہ ہم اپنی ذمہ داری پورا نہیں کرتے. تو میں یہ بات مانتا ہوں کہ ڈائٹ کو ریڈیوس کرنے سے تو اس کے اندر جانا کا تو ہم کر دیتے ہیں, لیکن یونانی والوں کیا کہ جو اندر ڈپوزیشن ہے اس کو ریڈیوس کرنا چاہیے. دس از دا بیسک ٹریٹمنٹ. اور یہ کیا کہتے ہیں, یہ امتلائی کیفیت ہے جس کو ہم یونانی میں کہتے ہیں کنجیشن.
है ना. अब वो प्लूरल कंजेशन, पल्मोनरी कंजेशन, कार्डियक कंजेशन वो तो बता देते हैं, लेकिन एज ए होल बॉडी के अंदर ये गैर तबई मवाद जमा हो गए हैं, डिपोजिशन हो गया. हमारे पास इसकी दवाएं हैं, हम उसमें मुंजीज बलगम, मुसरी बलगम, हब्बे अयारिज और ये हम दवाएं अगर हम उनको देंगे तो आप इंशाल्लाह देखेंगे उसमें उनका जो अंदर डिपोजिशन हो गया, मॉर्बिड मटेरियल कहते हैं इसको, मॉर्बिड मटेरियल. मैं इंशाल्लाह इस पे भी लेक्चर दूंगा कभी आपको, इंशाल्लाह बात करेंगे, नॉट लेक्चर, आप बुरा ना माने, बल्कि हम शेयर करेंगे इंशाल्लाह नॉलेज कि हमें वो निकालना चाहिए. और अल्लाह का फजल है, बहुत सारे पेशेंट का ट्रीटमेंट हम कर रहे हैं और लोगों को वेट रिड्यूस हो रहा है. उसमें हम क्या बताते हैं, नंबर 1 एक तो खाने की तब्दीली करते हैं, और उसमें मैं अपनी तरफ से नहीं कर रहा, बल्कि ये उसूली इलाज में आप जाके देखें, इलाज बिल ग़िज़ा क्या करते हैं डॉक्टर साहब, डॉक्टर इमरान साहब, निजामुद्दीन साहब, डॉक्टर निजाम साहब क्या करेंगे? डॉक्टर निजाम साहब मैं ये कह रहा हूँ कि इसमें हम उसूली इलाज में इलाज बिल ग़िज़ा के एतबार से इलाज करेंगे, ठीक है, इलाज बिल ग़िज़ा. अब इलाज बिल ग़िज़ा क्या करते हैं, एक तो तर्क ग़िज़ा है, एक है तकलील ग़िज़ा, और है तकसीर ग़िज़ा, और एक है आपका जो है तकसीर ग़िज़ा. ये 6 पॉइंट्स आप उसमें देखना, पढ़ना आप इलाज बिल ग़िज़ा. तो इसमें क्या करेंगे हम, इसमें तकलील ग़िज़ा यानी ग़िज़ा को रिड्यूस कर देंगे नंबर 1, और खास तौर से जो प्रोटीन और फैट है उसको रिड्यूस कर देंगे, और इसमें गेहूं की मिकदार भी कम कर देंगे. तो अब ऐसे लोगों को हम ऐसी दवा देंगे कि जो है इन्फ्लेमेटरी कंडीशन को कम करें, जो बात तौर से जो गेहूं की रोटी खाने वाले और मैदा की, हमारे दिल्ली में, पुरानी दिल्ली में माशाल्लाह बहुत पेशेंट ओबेसिटी के मिल जाएंगे, है ना. तो क्या कि जो लोग मैदा की रोटी खाते हैं और मीट वगैरह ज्यादा खाते हैं, अंडा खाते हैं, और बस, और खास तौर से लेडीज घरों में उनका मूवमेंट ज्यादा नहीं होता, तो ऐसे लोगों में ओबेसिटी हो जाती है. तो उसमें हम इलाज बिल ग़िज़ा को अपनाना पड़ेगा नंबर 1. नंबर 2 उसके टाइम में उसको सही करना पड़ेगा कि अगर ऐसा ओबेसिटी के पेशेंट हैं तो उसमें ग़िज़ा हम कम कर दें, सब्जियां ज्यादा खिलाएं. सब्जी ज्यादा खिलाने से न्यूट्रिशन अंदर कम जाएगा और उनकी भूख पूरी हो जाएगी, भूख मिट जाएगी. तीसरा क्या है, टाइमिंग्स को, कि अब जैसे हम लोग प्रैक्टिशनर है सब, मैं भी जब, अब तो मैं दिन में करता हूँ प्रैक्टिस, पहले कॉलेज हॉस्पिटल से उठकर शाम को 6 बजे मैं क्लिनिक पर जाता, 9 से 5 तक कॉलेज, फिर 6 से रात को 10-11 बजे क्लिनिक से जब वापस आता था तो क्या होता था, रिगर्जिटेशन होने लगा था. खाना खाया और जिस बेड पर खाना खाया, मैं आपको वो नहीं बताऊंगा कि इतना भी हिम्मत नहीं होती थी, थक के सुबह फजर से लेकर रात को 11 बजे तक के साथ खा के हम थोड़ा सा टहल से फौरन सो जाते थे. तो उसकी वजह से प्रॉब्लम, तो ये ग़िज़ा की वजह से बीमारी है, चाहे ओबेसिटी, चाहे इंडाइजेशन, चाहे हाइपर एसिडिटी, चाहे रिगर्जिटेशन. तो इनको ग़िज़ा की अगर उसकी कमियत और कैफियत को देखकर और मिक़दार को देखकर और उसके औकात को देखकर तब्दील करेंगे तो इंशाल्लाह ये ओबेसिटी पेशेंट की ठीक हो जाएगी. नेक्स्ट कोई क्वेश्चन. जैसे शुरू में सर कोई पेशेंट आया और ओबेसिटी इस तरीके से थी कि मतलब सेक्रल रीजन में एडिपोज टिश्यू की तरह बिल्कुल इकट्ठा था, और उसके नी ज्वाइंट पे मेडिकल साइड में दोनों तरफ इतने टिश्यू इतने ज्यादा थे कि मतलब बिल्कुल बैठ नहीं पाता था या पैर को मोड़ नहीं पाते थे, पेन रहती थी. तो वही हम सुए मिजाज बारिश की वजह का ट्रीटमेंट हमने किया, ऐसा लग रहा कि जैसे कोई दवा ही नहीं कर रही है उस पे. हाँ, उसमें मैं आपको बता रहा हूँ कि एक तो ये मुसिल और हब्बे अयारिज ग़िज़ा के अंदर तब्दीली कर दें, और एक दवा और है अफसंतीन और पुस्त शीरी. इस मुसिल के साथ ये दवा शुरू कर दें और लोकली उनको हॉट फर्मेंटेशन कराएं. खासतौर से जो मैंने आपको ये बताया है कि हॉट फर्मेंटेशन में जो ये बाबूना, नाखूना, गुडेटेसी, नमक लाहौरी ये डालकर उसका वो कराएं तो इंशाल्लाह जो एडिपोज टिश्यू है वो बरूदत की वजह से ये बल है, अगर हम हरारत पहुंचा देंगे वो तहलील डिसोल्व हो जाएगी इंशाल्लाह, और उससे पेशेंट को ये ओबेसिटी तो सारे जॉइंट्स के अंदर बीमारी पैदा कर देती है जी, चाहे वो स्पाइनल हो, नी जॉइंट्स हो, एंकल जॉइंट्स हो, कहीं भी हो जी. कोई नेक्स्ट क्वेश्चन. बहुत बहुत शुक्रिया जी. सर जो आपने आज मुंजीज और मुसिल की बात रखी, तो प्रॉपर
रहनुमाई, प्रॉपर बुक अवेलेबिलिटी एंड प्रॉपर मेडिसिन अवेलेबिलिटी। ये सर मैं दिखाना चाहता हूँ कि मुंजिज और मुसिल का देखिए सर, ये चीज ये हरमस ने तैयार किया माशाल्लाह, और इसको हमने ब्रांड एम्बेसडर कहा है 2024 का। 2024 का ब्रांड एम्बेसडर इसलिए कहा कि मुंजिज और मुसिल बैकबोन साबित कर दिया आज आपने, ये मुंजिज के बिना अधूरा। और अवेलेबिलिटी ऑफ मेडिसिन ये है कि हब्बे अयारिस, जब हमारे हाथ में आज मेडिसिन होगी तो हम यूनानी सिकंदर कहलाएंगे। जी बिल्कुल से। आज हम अवेलेबिलिटी ऑफ मेडिसिन पर इसलिए गौर कर रहे हैं कि सर ने जो हमें मुंजिज और मुसिल का पार्ट पढ़ा रहे हैं, अगर हमें इजी वे में मुंजिज और मुसिल मिल गया और मरीज को इजी वे में अवेलेबल करा दिया तो जाहिर बात है यूनानी का तिरंगा लहरा, क्योंकि हम लोग यूनानी को अगर लहराना चाहते हैं, यूनानी को जगाना चाहिए, तो सर जी अस्सलाम वालेकुम का जो निचोड़ है। वालेकुम सलाम। जी मैं सर बरेली से बोल रही हूँ। सर मेरे फादर हैं कहाँ से? बरेली यूपी से। कहाँ से? बरेली यूपी। सर मेरे फादर हैं, आपके पेशेंट भी रह चुके हैं, वो आपके पास दिल्ली दिखाने भी कई बार आए, बट अब उनकी कंडीशन इस लायक नहीं है कि उनको दिल्ली लाया जा सके। सर वो लिवर सिरोसिस के पेशेंट थे, मतलब अभी भी है बहुत ज्यादा, इस टाइम तो उनको एसाइटिस भी डेवलप हो गया है। अभी उनको एलोपैथ में ट्रीटमेंट चल रहा था जिसकी वजह से फिर उनका मतलब उन्होंने दवाएं दी, डायूरेटिक्स काफी सारे दिए हैं, तो उसके बाद अब उनका केएफटी भी थोड़ा सा डिस्टर्ब होने लगा। सीरम उनका डायरेटिक जो है नेफ्रोपैथी डेवलप करते हैं। जी सर। और सर कल परसों से मतलब 2 दिन से वो एकदम जो एग्रेसिवनेस उनके अंदर आ गई है, गुस्सा करना, चीजें फेंकना, ये सब चीजें। हाँ वो एंसेफेलोपैथी डेवलप हो रही है। जी सर। तो सर अच्छा, उसके लिए ये बताइए उसका कॉज क्या था? डायबिटिक है? वो डायबिटिक है जी हाँ। डायबिटिक है। वो डायबिटीज की वजह से जो है उनको सिरोसिस ऑफ लीवर डेवलप हुआ। इस वक्त उनके फास्टिंग पीपी और HbA1c कितना है? सर उनका फास्टिंग तो अभी मैंने नहीं करवाया था, पर कल उनका 206 था पीपी। और HbA1c कितना है? HbA1c अभी जल्दी में नहीं कराया है, 7.8 था अभी थोड़े दिन पहले। कितने दिन पहले? अभी 2 महीने पहले करीब। अच्छा, हमारे यहाँ से वो कब लेके थे ट्रीटमेंट? आपके यहाँ से तो 2-3 साल पहले लेकर गए थे। अब वो इस लायक है नहीं कि उनको लाया जा सके, बहुत ज्यादा कमजोर हो गए हैं वो। अच्छा, कितने महीने लिया था उस वक्त ट्रीटमेंट उन्होंने? 1-2 महीना ट्रीटमेंट लिया था। उनकी यूनानी ट्रीटमेंट उनका एक्चुअली सर काफी टाइम से चल रहा था, उससे पहले शकील तमन्ना सर का ट्रीटमेंट भी चल रहा था। मतलब उनका तो क्या नाम है डॉक्टर साहब आपका? क्या नाम है? साल ट्रीटमेंट रहा है। आपका नाम क्या है? सर मेरा नाम हुमा है, एक्चुअली मेरे हस्बैंड। जी डॉक्टर हुमा, ऐसा है देखो बेटे, आपने हमारे जो इलाज चाहे मॉडर्न हो या यूनानी, इसमें बेसिक प्रिंसिपल ऑफ ट्रीटमेंट क्या है? फर्स्ट रिमूव दी कॉज, है ना, रिमूव दी कॉज के बीमारी के सबब का इलाज किया जाए। अब इसमें जो आपके फादर को है सबब जो है वो डायबिटीज है, डायबिटीज की वजह से ये लीवर के अंदर बीमारी पैदा हो, सिरोसिस होती है। तो until unless the patient is unable to control the sugar, तो अब कैसे उसका इलाज होगा? अब शुगर के इलाज के लिए जो शुगर का प्रोपरेटिव है, उनका लाइफ स्टाइल है, डाइटरी मॉडिफिकेशन है, प्रॉपर मेडिसिन है। उसमें क्या होता है डायबिटीज के लिए, एक दफे हमारी दवाएं एक जो है ना एडजुवेंट के तौर पर काम करती हैं, लेकिन हम उसमें कंटिन्यू रखते हैं, जो मेटफॉर्मिन है, गिलिब्राइड पेशेंट का वो, और उनका चल रहा है। हाँ, तो उसमें जो है ना कहीं कमी हो रही है। उस कमी की वजह से चूंकि उनका अभी HbA1c जो आपने बताया 7.8 है, कंट्रोल ना होने की वजह से जाहिर बीमारी, और इलाज जो आपने कराया था 2-3 साल पहले 1-2 महीने कराया था, तो वो नाम तो हुआ 1-2 महीने का, लेकिन वो इलाज भी पूरा नहीं हुआ है और ये शुगर पे कंट्रोल। तो इसमें 2 चीजें करना, एक तो उनका शुगर को कंट्रोल करने के लिए जो भी आपके पास वहाँ एंडोक्राइनोलॉजिस्ट या जो भी डॉक्टर साहब ट्रीटमेंट कर रहे हैं उनको प्रॉपरली फॉलो करें, डाइट में चेंज करें और इसका शुरू करें। अच्छा, फाइब्रो स्कैन कितना है उनका? तो फाइब्रो स्कैन उनका अभी तो हुआ नहीं है, बहुत टाइम पहले हुआ था। हाँ, तो भैया आपने जो है ना उनका जो ना प्रॉपर कराएं। देखो उनका अल्ट्रासाउंड कराओ, एंडोस्कोपी कराओ, फाइब्रो स्कैन कराओ, LFT, KFT, PTINR, ये सब तो जी हुए हैं अभी जल्दी में।
हाँ, तो ये फाइब्रोसिस आपने कराई। LFT उनका नॉर्मल आ रहा है, LFT तो अभी उनका हुआ है करीब 1 हफ्ता पहले हुआ होगा मुश्किल से। हाँ, तो उसमें ऐसा अल्ट्रासाउंड, एंडोस्कोपी और फाइब्रो स्कैन और कराओ, और फिर जब कभी अगर मौका हो तो आप सिर्फ उनको ना लाए बल्कि व्हाट्सएप पे आप मुझे भेज दें, इंशाल्लाह जो हमारे पास अवेलेबल है। ये अभी डॉक्टर अलाउद्दीन साहब ने बताया, ये बहुत अच्छी बात है। डॉक्टर अलाउद्दीन साहब का मैं शुक्रिया अदा करता हूँ, और हरमस फार्मेसी का भी, कि आज मैं और आप अगर अपनी नॉलेज की वजह से किसी को प्रिस्क्रिप्शन लिख देते हैं और वो दवाएं अवेलेबल मार्केट में ना हो, तो वो हमारा लिखना बेकार जाता है, ना पेशेंट को फायदा होता ना फिजिशियन को फायदा होता। लेकिन अगर हमारी प्रॉपर वे में दवाएं सही है तो फिर इंशाल्लाह हमारी डायग्नोसिस ट्रीटमेंट से हमें भी फायदा होता है, पैथिक को फायदा होता है, पेशेंट को फायदा होता है। तो ये बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर अलाउद्दीन साहब का। बस इसमें मैं डॉक्टर अलाउद्दीन साहब को एक बात बताऊंगा, और अपने हकीम अजमल साहब को भी, अजमल साहब को भी, कि हमारी जो देखो हमने भी तकरीबन 21 थीसिस एमडी के हमारे अंडर एज ए सुपरवाइजर सबमिट हुई। तो मेरा रिसर्च का ये है कि जो हमारी बुक्स में दवाओं की डोज लिखी होती है वो हम इस वक्त वो पूरी डोज दवाओं की अवेलेबल नहीं होती, जिसकी वजह से वो दवाएं पूरा इफेक्ट नहीं करती। अच्छा, अगर दवाओं की डोज को हम उसके अकॉर्डिंग देते हैं तो उसकी कॉस्ट बढ़ जाती है। तो इस एतबार से हमें कॉस्ट पर कंप्रोमाइज करनी चाहिए और दवा सही देनी चाहिए, सही दवा हो, सही उसकी यानी क्वालिटी एंड क्वांटिटी ऑफ मेडिसिन शुड बी गिवन एज पर मेंशन इन आवर यूनानी लिटरेचर। ये दो लोगों की इसमें जिम्मेदारी है, एक तो जो फिजिशियन जो ट्रीट कर रहे हैं, दूसरे जो हमारे फार्मास्यूटिकल यूनानी लेबोरेटरीज हैं कंपनी। कोई और क्वेश्चन? कोई ग्रुप छोड़कर बताइए सर। आप जो सर वो मुंजिल मुसिल का जो बता रहे थे सर, मुंजिल अखलाते सलासा, तो सर आप उसमें सारे चीज को एक साथ मिला दिए हैं सर। तो जी सर इसमें सर थोड़ा डाउट था सर, जैसे कि बलगम, बलगम को सर पकाने में सर 7 से 11 दिन लगता है, उसे सपना में थोड़ा ज्यादा लगता है, सौदा को ज्यादा लगता है। डॉक्टर साहब ये जो है ना, ये है असल में हमारी आपकी प्रैक्टिस करने की मेरा अपना ऑब्जर्वेशन ये है कि जो हमें 7 दिन 8 दिन 10 दिन जो ये बुक्स में रखे ना, जब हमने उन दवाओं को देना शुरू किया तो ये 8-10 दिन में कोई भी रेस्पॉन्स नहीं आता। तो ये हो सकता है उस जमाने में, अब से 500 साल पहले 200 साल पहले, उस जमाने में डायरेक्ट सप्लायर होते थे जो हमारे फिजिशियंस को यूनानी डायरेक्ट सप्लाई करते थे, जो उनके लोग होते थे जो कलेक्शन करते थे। तो उस वक्त होगा। अब मेरा ऑब्जर्वेशन ये है कि हम जब 20 दिन हम मुंजिज देते हैं और फिर 10 दिन मुसिल देते हैं, उसके बाद में इफेक्ट आना शुरू होगा। तो ये जो बुक्स में लिखा है उसका इफेक्ट 7 दिन का साथ हम मुंजिल दें, और अगर सौदा है तो 40 दिन दें, है ना, और अगर जो है सफरा है तो उसमें 7 दिन दें, बलगम है तो 14 दिन दें। मेरा अपना क्लिनिकल ऑब्जर्वेशन है कि इससे काम नहीं चलता। सर तो जो मंजूर अखलात सलासा है सर, उसमें 5 बिग और जो सारे मेडिसिन है जी हाँ, वो सारे मेडिसिन है वो सारी है उसमें। और अगर क्लियर पेशेंट होता है कोई उसमें, यानी अभी फाइब्रोसिस कम है, एसाइटिस, एनीमिया, साइनोसिस, जॉन्डिस डेवलप नहीं हुआ तो फिर हम वो अलग ही देते हैं। लेकिन अगर इसमें ये सारी चीजें डेवलप होगी तो फिर तीनों को मिला के देते हैं। और मैं आपको बता दूं, ये 20 दिन का पहला प्रिस्क्रिप्शन देते हैं, उसके बाद में तो ये हमने देखा कि 2 और 3 महीने तक ये चलता है। अच्छा, और इसके साथ हम क्या करते हैं, हमें नजर भी रखनी चाहिए कहाँ गलती हो सकती है हमारे में। फिर हम ना सेफ्टी इवेल्युएशन ऑफ आवर ट्रीटमेंट करते हैं। सेफ्टी के लिए हम क्या करते हैं, KFT कराते हैं, LFT तो इसमें होता है, यूरिन कराते हैं, हीमोग्राम कराते हैं। तो ये सेफ्टी इवेल्युएशन भी कराते हैं कि ऐसा ना हो कि हम हमारी दवा देने से फायदा तो हो रहा हो, कहीं कोई डैमेज ना हो। तो ये भी हमारे पास प्रूफ है कि ऑल दीज ड्रग्स आर वेरी सेफ। जी सर। तो सर आप जो मुसिल में जो मुसिल है वही देते हैं ना जो लिखा हुआ है, गुलकंद हो गया, सनामकी हो गया। जी आप बिल्कुल वो अपने यहाँ भी आप तैयार कर सकते हैं। जी सर, शुक्रिया सर। सर आपका वक्त लिया, और मैं अपने ग्रुप मेंबर को बताना चाहता हूं कि हेल्दी वेव हरमस डॉक्टर एकेडमी में अपने ग्रुप में हम सर को ऐड कर रहे हैं। कभी भी कोई क्वेश्चन अगर आपको पूछना है, ये सर का नंबर है, हम ग्रुप पे शेयर कर देंगे।
क्योंकि सर की पूरी इंफॉर्मेशन ग्रुप पर मिल जाएगी आपको, और हम सर को अपने ग्रुप में ऐड कर रहे हैं। तो सर की इजाजत चाहते हैं कि सर हम आपको ग्रुप में ऐड कर लें, हेल्दी वेब के ग्रुप में, एक तो ये जिससे कि बच्चे आपसे फैज उठा सके। जी इंशाल्लाह, एक तो आप बिल्कुल कर सकते हैं, ये तो हमारी खुशकिस्मती है कि इतने लोगों को इंशाल्लाह फायदा पहुंचेगा। दूसरा जो है मेरा ये YouTube चैनल है जिसमें 270 अभी तो मैं इसमें 2 दिखा पाया तुझे वक्त की, आप लोगों के पास वक्त नहीं, आप क्लिनिक पे जाएंगे इंशाल्लाह, दूसरी सूते दोगे। तो YouTube चैनल का नाम है ट्रीटमेंट ऑफ लीवर डिजीज इन यूनानी मेडिसिन, सिरोसिस ऑफ लीवर, क्रोनिक हेपेटाइटिस बी सी, ठीक है, इस नाम से YouTube चैनल है। आप मेरा भी आप उसमें डाल सकते हैं, प्रोफेसर अख्तर सिद्दीकी। तो ये आपको घर बैठे जब भी आपके पास वक्त हो आप अल्हम्दुलिल्लाह ये YouTube चैनल देखकर जो हम यूनानी ट्रीटमेंट करें उससे मरीजों को कितना फायदा हो रहा है, उससे लेबोरेटरी पैरामीटर जो है हमारे कितना नॉर्मल की तरफ आ रहे हैं, आप घर बैठे देख भी सकते हैं। उसके लिए YouTube को लाइक करें और उसको सब्सक्राइब करें। जी सर, हेलो सर, मैं आपका सर बहुत दिन से देखता हूँ सर, बहुत दिन से यूट्यूब सर, मैं आपको बहुत दिन से यूट्यूब में देखता हूँ सर, पहले से भी।